नहीं करना है। और जो कि भैया का प्यार और आशीर्वाद हमेशा मिलता है, लेकिन बस मेरा शौक है कि एक बार बालमुकुंद भैया से बस देखना है कि कैसे लगते हैं देखने में। अभी तक देखे नहीं ना, भेंट किए हैं। जी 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 हाँ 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 बोले, कभी देखे नहीं। बालमुकुंद भैया जी प्लीज। भैया जी से मिल के बहुत अच्छा लगा। अभी हम भैया सामने आए थे, भैया के लिए एक बार ताली तो होना चाहिए यार। अब बालमुकुंद भैया की तरफ से हम को गाना गाएंगे कि जिस दिन ये घटना हुआ होगा क्या बीता होगा उस दिन, दिखाइएगा। ये हम नहीं कर रहे हैं। हाँ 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 हेलो, रणवीर सिंह यादव से गार्जियन स्वरूप आगरा है, आने का कृपा करें। अरे रुक जाइए, रुक जाइए, बढ़िया। भैया छोड़।